आज अकेला बड़ा ना वो पीछे आवताड़ी ना। अच्छा अच्छा नमस्ते। तू चला। 19 सदस्य विपक्ष मतदान केलन और 11 सदस्य अनुपस्थित रहलन। स्टीफन हत्याकांड के आरोपी जोजी पुलिस हिरासत से भाग गईल बा। स्टीफन एक युवा किसान रहलन। उनकर के.एन. बीच रिजॉर्ट पर जोजी हत्या कर देले रहलन। डीवाईएसपी बीना जॉन के नेतृत्व में एगो टीम जोजी के गिरफ्तार के लिए रहलन। आज सुबह मजिस्ट्रेट के पास जात समय जोजी भाग गईल। ई मामले में 2 पुलिसकर्मी के निलंबित कर गईल बा। सीआई एलेक्स जोसेफ के नेतृत्व में टीम आजकल तो आतंक एकदम बढ़ गई बा। उम्मीद बा कि वो अपराधी के जल्द से जल्द पकड़ ली और ओकरा ओकर अपराध के सजा मिली। सर ए परवीन डीएसपी बढ़ेगा। मैडम एसपी कमरा में बानी, निजार सर भी ओहिजे बाड़े। ओके चला अब अंदर जा। सुना, 24 घंटा के अंदर विक्टिम के पकड़ा और यहाँ लेकर के आवा। सर समझ गए ला? सर वो अचानक हमने पे हमला कर दिया। यार काम एगो पुलिस अधिकारी के ऊपर शोभा ना देवेला। अपन वर्दी उतारा और कोनो दूसर काम करा। सर अब ऐसे चुपचाप खड़ा मत रहा, जा और ओकरा पकड़ करके ले आवा। जय हिंद। रमैया बस वे कहीं को। थैंक यू। अरे तू ला ले ला विलासनी। ये क्या यहाँ लिया बा? हाँ आखिर कौने खुशी में? सर हम नया कार खरीद ले पानी। हाँ अब बारिश होके के बहाना मत बनइहा, समय पर आ जाइहा। हमार प्यारे सर, हम रहुआ से कहले रहने की वो डॉक्टर के पुरान कार खरीदल रहुआ बेच दी, लेकिन रहुआ तो यहाँ के मालिक हई, एगो नया कार खरीद ली ना। ई तो हम ही जाना तनी। हमार पिताजी बड़ा मेहनत से ही बिजनेस के स्टार्ट कैले रहले। घर घर जाके कपड़ा बेच के बिजनेस के शुरुआत कैले रहले। बाद में हम ई दुकान खोलले रहनी। हमके बता बा तब जाके यहाँ पहुँचल बानी। तो हमके स्कूटर पर आवे वाला मालिक ही रहे दा। लेकिन सर हमार मतलब जौन तिरपुर से पैकेट आइल बा ओके उतार के रख दा। कहानी सुना के समय बर्बाद मत करा, जा अपन काम करा। आपके मालिक कहाँ बड़े? है मानी सर। बाप रे लगातार रेट पड़ गई है। आई सर। जोजी कहाँ बा? हमके नहीं पता सर। सच बतावा ना तो तोहके और तुम्हार फैमिली के ई केस में खींच देब। हम सच ही बोलत तनी सर। सच पता नहीं के या फिर तू बतावे के ना चाहता रहा? का हमने अपना तरीका से पूछी सर? ओकरा बारे में कोनो भी इंफॉर्मेशन मिले तो थाने में आकर के इन्फॉर्म ठीक करिया बा सर। ठीक है काम हो जाए, हम तो के फोन करता नहीं। तोहारी वर्दी पहिरे के कोनो मतलब नहीं खे। ये मीडिया खातिर एक हफ्ता तक सरकार के धज्जियां उड़ाए खातिर काफिर होगी। वो होम मिनिस्टर के असफलता के सरकार के नाकामी के तौर पे उछाली है। पुलिस अपराधी के पीछे पड़ल बा सर, हमने ओकरा कस्टडी में ले तू ली। सरकार के जोखिम में डाल के कोनो रेस खेल रहा बड़ा का? सर तो के तो बस सर के अलावा कुछ ना आवेला। बाकी जवाब तो हमके देवे के होगी ना। 24 घंटा के अंदर जे अपराधी ना पकड़ल गई तो तू रिजाइन कर दिया, समझ ला? हमरा नहीं लगा तू जल्दी पुल बनई हन, वादा करेलन खाली। हमरा तनी पानी मिले। वो हत्या भइल ओकर अपराधी है बका? तू न्यूज़ नहीं देखला? हाँ उहे बा, हमरो लागत बा। हमरा यकीन बा दादी, वो हत्या के अपराधी है बा। यहाँ से कहीं दूर ना गई होई, बस यहीं कहीं आसपास में ही छुपल हुई। तू लोग होने जा और तू लोग है ना ढूंढा। ठीक है सर। कितना बुरा समय आ गया। चलो। कोनो दाढ़ी वाले आदमी के देख ले बाड़ू? हाँ दाढ़ी वाला ओने गइल बा। चलो। केकर बजाय सिक्योरिटी के नौकरी काहे ना कर ले तरा?
अगर अपराधी के ले जाए ना जानेला तो ई नौकरी छोड़ दा। निसार हो जाने के फोन दा। ओके निसार, हम जल्दी पहुंचा तनी। लाई कार्ड में पहुंच गई बड़ा। ओके जाए मत दी है, जल्दी से जल्दी हिरासत में ला। ओके तो दोनों चारों तरफ नजर रखा, ठीक बा? ठीक है सर। मैडम अपराधी के लिए जा समय का करत रहला? तहर लापरवाही की वजह से सीनियर से हमके बहुत डांट पड़ल बा। ऐसे चुपचाप खड़ा मत रहा, कुछ तो बोला और जल्दी से जल्दी ओके हिरासत में लेवे के कोशिश करा, समझला? जी मैडम। दूर कहीं बड़ी दूर कहीं जैसन कोनो दिया जले, दूर कहीं कोनो किनारे दिया जले, दूर कहीं बड़ी दूर कहीं जैसन कोनो दिया जले। आ चलो, यही जगह कहीं हुई। दूर कहीं कोनो किनारे दिया जले, जौन गूंज रहल बा सुबह के शोर बा, मन के मरुस्थली सीमा के खोज बा, चलत ज्वाला बा अंधेरा राह में, ओझल भइल बा शिकारी आँख से। नइखे लागत अब तलाशी करे के कोनो फायदा हुई। काल और फोर्स लगा दीजिए ओकरा के ढूंढे खातिर, ठीक बा? ये बेहतर हो कि सर